जोहार जमोरिन। लाइव बरके चाँड़े चाँड़े। सुषमा टोप्पो जोहार, चंदा एक्का दव पुतबेरी। अंजु रीना दव पुतबेरी। चाँड़े चाँड़े लाइव मनके। और नाम एकासे का डेली रिवीजन नन्दत संगी बगर नेतकिम उल्ला, तो नाम इन्ना अन्नेम फिर इन्ना 30 गो तैयार होत है मला। शांति तिर्की जोहार, रेशमा बारला जोहार और पंची जोहार। तो जमोरिन जोहार और ओंघोन दव पुतबेरी। है मला, तो इन्ना नाम 30 गो मेन्ता रिवीजन लेखा नाम संगी बगरो। तो नीम हुरमी मुंजरो मेन्ता, उसके बाद एन्देर ननके भी कमेंट नक तेंगके का 30 गो नू नेखा तीसो दव मंजा केरा है मला। इन्ना तो कमेंट नक तेंगके नीम ख़ोख़ा नू। और गुचा नाम स्टार्ट नन्दत संगी बगरो नम्है मेन्ता। हीरामुनी, जय धरम। तो नम्है इन्ना ता पहला नंबर मेन्ता रई संगी बगरो, पहला नंबर नम्है मेन्ता रई इन्ना, कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो नाम जेठे जतरा गुट्ठी डंडी अख़दत संगी बगरो, अदी संगे संगे इदिन भी नमा गे अख़ना चाड़ रई का ई पुथी ने टूड़चकी रई, इदी गही टूड़ुस ने तलदस है मला, और इद एका ईस्वी चान नू बीड़रा, इबड़ा कत्थन भी अख़ना चाड़ रई, डंडिन अख़ना गही संगे संगे। कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो। नम्है ऑप्शन रई 1948 ईस्वी चान, 1982, 1984, 1986। तो एका ईस्वी चान बीड़रा संगी बगरो कमेंट नक तेंगके, कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी एका ईस्वी चान नू बीड़रा। कमेंट ननके, बल्लोर तो तुक्का हूँ लक्के बिंदास, बल्ला हेलरकर तो अक्कुन तेंगोन फिर अख़ोर कालोर जमोर, कोई दिक्कत मल्ला अइय्या। पंचे के 1986 बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन, 1946 हूँ बरआ लगी। तो कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी एका ईस्वी चान बीड़रा संगी बगरो, नीम जमोर कमेंट ननके। तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एका ईस्वी चान बीड़रा, तो इद बीड़रा संगी बगरो 1984 ईस्वी चान नू है मला, एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1984 ईस्वी चान नू, मतलब आ डंडिन अख़ना के संगे संगे आद एका ईस्वी चान नू बीड़रा, अदिन भी अख़ना चाड़ रई संगी बगरो, और अदिन ने टूड़की रई एन्नेम। तो कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी रई, इदिन ने टूड़की रई संगी बगरो, तो इदिन टूड़कादस नम्है सोमरा नायगस टूड़कादस है मला। कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी ने टूड़की रई, तो सोमरा नायगस टूड़का रअदस, और एका ईस्वी चान नू, तो ईद 1984 ईस्वी चान नू है मला। एन्नेम नम्है और ओन्टा भी मेन्ना बरआ संगी बगरो, का कुँड़ुख़ बेंजा डंडी ने टूड़की रई, पंची कुमारी गही मानिम उतारा बरआ लगी सोमरा तिर्की, अन्नेम नम्है और ओन्टा मेन्ता बरआ संगी बगरो, का कुँड़ुख़ बेंजा डंडी ने टूड़की रई है मला। तो कुँड़ुख़ बेंजा डंडी ने टूड़की रई, तो बिहारी लकड़स टूड़कादस संगी बगरो है मला। कुँड़ुख़ बेंजा डंडी ने टूड़की रई, तो बिहारी लकड़स, और एका ईस्वी चान नू, तो 1952 ईस्वी चान नू। है मला, ने टूड़की रई, तो बिहारी लकड़ा। पंची कुमारी गे एरा हेलरकदन एन, आद अख़आ हेलरकी रई मानिम मुरुख दव और 1952 ईस्वी चान कमेंट भी नना हेलरकी रई। मानिम अकय दव, उतारा बरआ हेलरकी रई। तो ईद 21वीं चान नू नम्है हनी कुँड़ुख़ बेंजा डंडी ने टूड़की रई, तो बिहारी लकड़स, और 21वीं चान नू, तो 1952 ईस्वी चान नू ईद बीड़रा है मला। एन्नेम जोक जोक कत्था किरमे किरमे नम उल्ला उल्ला अख़ना गे चिहुट ननोत। बिहारी लकड़ा मानिम, रेखा बेक गही भी मानिम उतारा बरआ लगी। और नम अन्नेम एरोत संगी बगरो, अन्नेम मुन्दा एरोत गुचा नम दूसरा नंबर एरदत संगी बगरो, दूसरा नंबर नू नम्है रई बिहारी लकड़ा मानिम। दूसरा नंबर रई पुना खोर पुथी नेखय टूड़का तली। पुना खोर पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई प्रोफेसर रामदास उराँव, प्रोफेसर महेश भगत, डॉक्टर हरि उराँव और प्रोफेसर इंद्रजीत उराँव। रेखा बेक 1952 बरआ लगी मानिम। अब नीम दूसरा नंबर उतारा गही मेन्ता उतारा ननके संगी बगरो। प्रोफेसर रामदास उराँव, प्रोफेसर महेश भगत, डॉक्टर हरि उराँव, प्रोफेसर इंद्रजीत उराँव। पुना खोर पुथी नेखय टूड़का तली। दिवाकर उराँव दूसरा गही D नना हेलरकदस, एरा हेलरकदन। पंछी गही भी बरआ हेलरकी रई, पंछी गही भी बरआ लगी। स्वांति कुमारी, गुड इवनिंग। तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, दूसरा गही पुना खोर पुथी नेखय टूड़का तली। तो इदिग मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो, जे कि निम्है जमुर गही एरा लगदन उतारा बरआ हेलरकी रई है मला। एन्देर मनो कालो, D मनो कालो, प्रोफेसर इंद्रजीत उराँव है मला। पुना खोर पुथी नेखय टूड़का तली, तो ई तली प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही, और ईद 21वीं चान नू बीड़रा संगी बगरो, 21वीं चान नू टूड़रा। तो एरा हेलरकदन दिवाकर उराँव उतारा नना हेलरकदस 1986 ईस्वी चान नू है मला, 21वीं चान नू, तो 1986 ईस्वी चान नू मानिम उतारा लगी। अकय दव अन्नेम एरदत संगी बगरो, नम्है तीसरा नंबर मेन्ता रई, तीसरा नंबर नू प्रियंका गही बरआ लगी, दूसरा गही D era हेलरकदन। लिटिल आयुष, दव पुतबेरी। तीसरा नंबर रई, पुना खोर पुथी एका चान नू बीड़रा। पुना खोर पुथी एका चान नू बीड़रा। तीसरा नंबर गही उतारा कमेंट ननके, 1970, 1968, 1986 और 1987। पुना खोर पुथी एका चान नू बीड़रा संगी बगरो, 1970, 1968, 1986, 1987। ता इदिग मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदिग उतारा मनो कालो संगी बगरो, मानिम उतारा नम्है मनो कालो, ईद मनो कालो, C मनो कालो, 1986 ईस्वी चान नू, जे कि निम्है जमुर गही एरा लगदन मानिम उतारा बरआ लगी है मला। पुना खोर पुथी एका चान नू बीड़रा, तो ईद 1986 ईस्वी चान नू बीड़रा। ने टूड़की रई, तो इंद्रजीत उराँवस टूड़कादस है मला, ने टूड़की रई, तो इंद्रजीत उराँवस। अन्नेम नम चौथा नंबर एरदत संगी बगरो, चौथा नंबर नू नम्है रई, पुना खोर एन्देर पुथी तली। पुना खोर जे पुथी रई, आद एन्देर पुथी तली है मला। कत्थडंडी, कत्थखीरी, डंडी, कत्थटूड़। पुना खोर एन्देर पुथी तली, कत्थडंडी, कत्थखीरी, डंडी, कत्थटूड़। तो चौथा नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो। सुषमा कुमारी गही कत्थडंडी बरआ लगी और पंछी कुमारी गही भी कत्थडंडी बरआ लगी एरा लगदन। और कमेंट ननके जे पुना खोर पुथी रई, एन्देर पुथी हिकी संगी बगरो। सुषमा भी कत्थडंडी बरआ लगी, तो इदिग मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कत्थडंडी पुथी हिकी है मला। पुना खोर एन्देर पुथी तली, तो ई तली संगी बगरो, कत्थडंडी पुथी तली है मला, एन्देर पुथी तली। कत्थडंडी पुथी। संजय उराँव कमेंट ननालदस, इया 22 गो कविता संग्रह रई। हाँ, मानिम उतारा नना, मानिम बआ हेलरकदस, इया कै गो कविता रई, तो 22 गो रई, है मला, इया एन्देर रई, 22 गो। तो एन्नेम अदिगही एक्स्ट्रा जे अख़ोर संगी बगरो, अदिन कमेंट नना रई, है मला। जे एन गा बआ ओंगदन कत्था अद गा बारी दिम काली, लेकिन फिर जे नीम और कमेंट नंदर चिदर अदिगही गुद्दा कत्था नू ले अदिन भी तेंगदन चिदन संगे संगे, है मला। तो अन्नेम कमेंट नना रई, मानिम अकय दव, पुना खोर एन्देर पुथी हिकी, तो ईद कत्थडंडी पुथी हिकी। पुना खोर पुथी रई, अदिन ने टूड़की रई, तो इंद्रजीत उराँवस, एका ईस्वी चान नू, तो 1986 ईस्वी चान नू, और एन्देर पुथी हिकी, तो कत्थडंडी पुथी हिकी। एन्ने इया कंफ्यूजन मल्ला मन्ना। अन्नेम नम एरदत संगी बगरो, नम्है पाँचवा नंबर मेन्ता रई, पाँचवा नंबर नू रई, अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। पाँचवा नंबर नम्है रई, अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। ऑप्शन रई 1985, 1987, 1986 और 1984। तो अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, कमेंट ननके। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? ऑप्शन रई 1985, 1987, 1986, 1984। और एका संगी बगर उल्ला उल्ला, नेतकी उल्ला नम्है गने लाइव बचआ हेलरकनर अबड़र गे इबड़ा सेब्बा होरमी मेन्ता इबड़ा सेब्बा मन्ने वाला रई, है मला। ओत्था एकदम मेन्ता हूँ इसन मल्ला, होरमी सेब्बा मन्ने वाला रई। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद भी नम्है संगी बगरो एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1986 ईस्वी चान, जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, 1986 ईस्वी चान, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम एरोत छठा नंबर एरोत संगी बगरो, छठा नंबर, अयंग जिया पुथी नेखय टूड़का तली। अयंग जिया पुथी नेखय टूड़का तली, बेचन उराँव, डॉक्टर हरि उराँव, पीयूष लकड़ा, इंद्रजीत। दिवाकर उराँवस गही बरआ लगी पीयूष लकड़ा एरा हेलरकदन और संदीप उराँव, गुड इवनिंग। अयंग जिया पुथी नेखय टूड़का तली कमेंट ननके बेचन उराँव, डॉक्टर हरि उराँव, पीयूष लकड़ा, इंद्रजीत उराँव। तो नम्है छठा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो जमुर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ लगी पीयूष लकड़ा, हीरामुनी मानिम पीयूष उराँव टूड़ा हेलरकदर नीम पीयूष लकड़ा मनो कालो है मला। तो एन्ने कंफ्यूजन मल्ला नन्ना, काहे कि एन्ने कंफ्यूजन एन्ने नू होले फेर गड़बड़ मनो कालो। पीयूष लकड़ा दिम उतारा नीम ननके। अयंग जिया पुथी नेखय टूड़का तली, तो इदिन मानिम उतारा मनो कालो पीयूष लकड़ा। जेक निम्है जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, जेक नेखय हूँ अत्रा इत्रा उतारा मल काला लगी, इदिन मानिम उतारा नम्है मनो कालो पीयूष लकड़ा। अन्नेम सतवा नंबर एरदत संगी बगरो, सतवा नंबर, अयंग जिया एन्देर पुथी तली। अयंग जिया एन्देर पुथी तली, खीरी, उपन्यास, कथडंडी, लीला। तो अयंग जिया एन्देर पुथी तली संगी बगरो अदिन कमेंट ननके, खीरी, उपन्यास, कथडंडी, लीला। तो दिवाकर लीला नलदस, पंछी गही भी लीला बरआ लगी एरा हेलरकदन, और गीता गही 7 गही D बरआ लगी, सुषमा लीला, अंजू गही लीला बरआ लगी, लिटिल आयुष लीला मानिम। तो अयंग जिया एन्देर पुथी तली, तो इदिन मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है D मनो कालो, लीला पुथी तली, लीला यानी नाटक पुथी तली है मला। सतवा नंबर गही मानिम उतारा नम्है मनो कालो D मनो कालो, लीला, लीला यानी नाटक। प्रियंका गही भी मानिम उतारा बरआ लगी अकय दव। अन्नेम नाम एरदत संगी बगरो इसन आठवाँ नंबर एरदत नाम। आठवाँ नंबर नू रई, अयंग जिया पुथी नू पुनैस एन्देर बंदस की एड़पा बरदस तेंगा। अयंग जिया पुथी नू पुनैस एन्देर बंदस की एड़पा बरदस। पुलिस, दरोगा, SP, DSP। अयंग जिया पुथी नू पुनैस एन्देर बंदस की एड़पा बरदस तेंगा। पुलिस, दरोगा, SP, DSP। तो SP बरआ लगी एरा हेलरकदन एन, और दरोगा हूँ बरआ हेलरकी रई, चंदा का दरोगा हूँ नना हेलरकी रई। और C बरआ लगी SP, Sandeep उराँव लीला, हाँ, अदिन मानिम उतारा मनो कालो, 8 गही C बरआ लगी एरा हेलरकदन, और दरोगा भी नीकिम नना हेलरकदर। तो अयंग जिया पुथी नू पुनैस एन्देर बंदस की एड़पा किर्रदस संगी बगरो, तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, SP बंदस की है मला, एन्देर बंदस की, SP बंदस की। तो एकअम नीकिम संगी बगर मल बचचकदर संगी बगर होले ई जे लीला पुथी रई, अदिन बढ़िया से नीकिम बचके लोके संगी बगरो, मुरुक दव हन्नी रई है मला, जे लीला रई अद मुरुक दव लीला रई है मला, इगे नमा गे ढेर बग्गे सिखराक भी ख़क्खरी। तो इदिन बचके लोके। अन्नेम एरदत संगी बगरो, नवा नंबर एरदत नाम, नवा नंबर, नम्है एड़पा पुथी नेखय टूड़का हिके, नम्है एड़पा पुथी नेखय टूड़का हिके, डॉक्टर फ्रांसिस्का एक्का, जस्टिन कुमार एक्का, बहुरा एक्का और प्रोफेसर हरि उराँव। तो नम्है एड़पा नेखय टूड़का पुथी हिके संगी बगरो कमेंट ननके। 8 गही C, हाँ, जूली कुमारी गही मानिम उतारा बरआ लगी 8 गही C, Priyanka गही भी 8 गही C, 9 गही कमेंट ननके। पंछिक बरआ लगी एरा हेलरकदन। B बरआ लगी, 9 गही कमेंट ननके। तो नम्है एड़पा पुथी नेखय टूड़का हिके। तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो B मनो कालो, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। नम्है एड़पा पुथी नेखय टूड़का हिके। तो इदिग मानिम उतारा मनो कालो B, Justin Kumar एक्का। है मला, नेखय टूड़का हिके। तो इदिग मानिम उतारा मनो कालो B, Justin Kumar एक्का। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, मुन्द एरदत गुचा। 10वाँ नंबर एरदत नाम, जस्टिन एक्का मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम एरदत 10वाँ नंबर, नम्है एड़पा एन्देर पुथी तली, नम्है एड़पा एन्देर पुथी तली, उपन्यास, लीला, कत्थडंडी, कत्थखीरी। तो नम्है एड़पा एन्देर पुथी तली, उपन्यास, लीला, कत्थडंडी, कत्थखीरी। तो इदिग मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। नम्है एड़पा एन्देर पुथी तली, उपन्यास, लीला, कत्थडंडी, कत्थखीरी। 10वाँ गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। गीता गही A बरआ लगी एरा हेलरकदन एन। दिवाकर उराँव 10 गही लीला बआ हेलरकदस। हीरामुनी कत्थखीरी बरआ हेलरकी रई। 10 A, ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी संगी बगरो। है मला, निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। तो इदिग मानिम उतारा मनो कालो नम्है, मनो कालो संगी बगरो उपन्यास पुथी तली, है मला, उपन्यास पुथी तली। एरा संगी बगरो इया नमा गे जादे नमा गे एन्दरा भी मेद्दो नू ओक्ताना चाड़ मल्ला, है मला। खाली चार गो नाटक, चार गो नाटक यानी लीला और चार गो उपन्यास अख़आ ले होआ। बस इवंदा नुम रई, इदिया कन्फ्यूजन मल्ला मन्ना। एकासे का एन अक्कुन दन जे नम्है उपन्यास रई, चार गो, एन्दरा एन्दरा रई, तो इन्नेलन्ता नम्है एड़पा सिंदरी, इन्नेलन्ता एड़पा उर्बनी। ई चार गो नम्है उपन्यास रई, और नम्है नाटक रई लीला, खल्ली अयंग, अयंग जिया, कोड़ा राजी, और भरिया कुँड़ुख़ नाटक, है मला। ई नम्है चार गो रई। और इया नमा गे इया तिम कन्फ्यूजन मल्ला मन्ना। इदिन बस बढ़िया से रट्टा लवना ले होना रई। बस मेद्दो नू ओक्को कालो और फिर टेंशन खतम। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, तो नम्है एड़पा एन्देर पुथी तली, तो इद तली उपन्यास पुथी। अन्नेम नाम एरदत 11 नंबर, 11 नंबर नम्है मेन्ता रई, दव बिल्ली पुथी नेखय टूड़का तली, दव बिल्ली पुथी नेखय टूड़का तली। प्रोफेसर महामणि कुमारी, प्रोफेसर बसंती कुमारी लकड़ा, प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर और D रई प्रोफेसर चौठी उराँव। तो दव बिल्ली पुथी नेखय टूड़का तली संगी बगरो अदिन कमेंट नक तेंगना रई। प्रोफेसर महामणि कुमारी, प्रोफेसर बसंती कुमारी लकड़ा, प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर और D रई प्रोफेसर चौठी उराँव। C बरआ लगी, सुषमा भी 11 C, पंछिक B, professor बसंती कुजूर। C बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो इदिग मानिम उतारा मनो कालो 11 गही दव बिल्ली पुथी नेखय टूड़का पुथी तली संगी बगरो। तो इदिग ही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, है मला, C मनो कालो, जेक निम्है जम्मो संगी बगर ही मानिम उतारा बरआ लगी बसंती कुमारी कुजूर। है मला, अदिन एकटे अख़आ बअदन संगी बगरो, केरा इसन नीम अक्कुन घोखोर का प्रोफेसर लकड़ा ला चाहे कुजूर ला, एन्देर मनो कालो, ओन्टम मनो कालो। पहें ओन्टम इसन मल मनो ला, है मला, अदी चलते बअदन कि कुमारी, लकड़ा, बिहारी, उराँव, भगत, इया तनी सुना अख़ना रई, काहे कि इबड़ा जुदम जुदम आलर अतरनर। चले, ई नम्है दव बिल्ली पुथी एक, यानी नेखय टूड़का तली, तो इद तो प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर गही टूड़का तली, है मला। एका ईस्वी चान ईद बीड़रा संगी बगरो, अदिन भी कमेंट ननके चिके नेकी। प्रदीप उराँव C मानिम। और दव बिल्ली पुथी नम्है एका ईस्वी चान बीड़रा, अदिन भी कमेंट ननके चिके संगी बगरो। तो मानिम एरा हेलरकदन उतारा निम्है बरआ हेलरकी रई, एका ईस्वी चान बीड़रा। मानिम उतारा मनो कालो 1988 ईस्वी चान नू, है मला, एका ईस्वी चान नू, तो 1988 ईस्वी चान नू। सुभाष उराँव मानिम उतारा बरआ लगी। और नाम एरदत गुचा 12 नंबर एरदत संगी बगरो, 12 नंबर। ओ इसन नमा आगे मेन्ता मेंजकी रई संगी बगरो मुन्द नू, एन मेंजकन चिकन। चले दव बिल्ली पुथी एका ईस्वी चान नू चिप्रा, तो नीम जम्मो संगी बगर गही उतारा बरआम लगी एरा हेलरकदन 1988 ईस्वी चान नू, है मला? 1988 ईस्वी चान नू। अन्नेम 13 नंबर रई इसन नम्है मेन्ता, दव बिल्ली पुथी एन्देर पुथी तली, दव बिल्ली पुथी एन्देर पुथी तली, खीरी, डंडी, कत्थकिरी, कत्थडंडी। तो 13 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अब कमेंट ननके संगी बगरो, 13 नंबर गही दव बिल्ली पुथी एन्देर पुथी तली, डंडी, कत्थखीरी, कत्थडंडी। तो 13 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। गीता गही D बरआ लगी, जूली गही कत्थडंडी, प्रदीप उराँव D, Anju रीना कत्थडंडी, सुषमा कत्थडंडी, सुषमा टोप्पो कत्थडंडी, और पंछी गही भी कत्थडंडी पुथी, चंदा एक्का और दिवाकरस गही भी D बरआ लगी एरा हेलरकदन। तो ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। दव पुथी एन्देर पुथी तली, तो ईद तली संगी बगरो नम्है कत्थडंडी पुथी तली, है मला, एन्देर डंडी हिकी, तो ईद कत्थडंडी पुथी तली। मानिम अक्का दव उतारा बरचन नम्है। अन्नेम नाम एरोत संगी बगरो 14 नंबर मेन्ता नाम एरोत, 14 नंबर मेन्ता एरोत, कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नेखय टूड़का तली, कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नेखय टूड़का तली, पीयूष लकड़स, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और महावीर उराँव। कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नेखय टूड़का तली। 14 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। और नाम अक्कुन 30 से 35 झन रअदर संगी बगर और नीम पाँचे गो लाइक नंजकर रअदर, लाइक जमुर एक बार ठोका चेन मकलिम होरमर बोंगदर कदर है मला, बड़ी चालाक रअदर नीम। लाइक एक बार जमुर नना चिआ, क्लास निमा गे पसंद लग्गी होले लाइक नना चिआ जमुर। दव लग्गी होले है मला। 30 गो रअदर, 30 गो अंड़सता तो मकले नीम मोदरदर कदर। कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नेखय टूड़का तली, इदिन भी कमेंट नना और संगे संगे है मला। लाइक मल नन्दर ले एंगा लगी कि क्लास पसंद मल बरआ लगी, मजबूरी नू एरा हेलरकदर का। तो 14 नंबर गही कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नेखय टूड़का तली, ऑप्शन रई पीयूष लकड़ा, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और महावीर उराँव। कन्फ्यूजन रई एरा हेलरकदन प्रदीप उराँवस गे, कोई बात मा, अक्कुन कन्फ्यूजन दूर मनो कालो, गेच्छा बोंगो कालो है मला। चले, नीम तनी सुना इदिन भी कमेंट नना की तेंगके संगी बगरो, कत्थपंडी मने एन्देर मना हेलरकी रई, अदिन कमेंट नना की तेंगके तो, कत्थपंडी मने एन्देर मना हेलरकी रई, अदिन कमेंट नना की तेंगके। कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नेखय टूड़का तली, अदिन कमेंट नना की तेंगके कम से कम है मला, काहे कि कत्थपंडी मने नीम अख़आ हेलरकदर के मला। कत्थपंडी मने अख़आ हेलरकदर के मला, अदिन कमेंट नना की तेंगके तो। चल, जम्मो संगी बगर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ लगी है मला। तो कुँड़ुख़ कत्थ नेखय टूड़का तली है मला। तो और इदे कत्थपंडी मने एन्देर मना लगी, तो कत्थपंडी मने मना लगी नम्है साहित्य। पंछी पोयम बआ हेलरकी रई, तो कत्थपंडी मने नम्है मनी काली, एन्देर मनी काली, साहित्य मनी काली। चले, ई कन्फ्यूजन मना हेलरकी, तो कन्फ्यूजन नीम एन्देर ननके, इदिन नीम कन्फ्यूजन रअदर तो और एन कन्फ्यूजन नना चिअदन संगी बगरो, इदिन नीम पुथी नू फिर एक खों अपने से हनी बेद्दर की उसके बाद फिर कमेंट नना की नीम तेंगके खोखा नू, है मला। खोखा नू तेंगके इदिन नीम बिहारी लकड़ा बरआ लगी, A हूँ बरआ लगी, B हूँ बरआ लगी और D हूँ बरआ हेलरकी रई। और नहीं तो फिर इदिन एन नेला तेंगदन। अन्नेम गुचा नाम मुन्ता मेन्तन बढ़दत कदत। 15 बढ़दत कदत संगी बगरो, कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी एका चान नू बीड़रा। इया हूँ कंफ्यूजन रई का एन्दरा, कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी एका चान नू बीड़रा, 1998, 1986, 1989 और 1987। इदिन कमेंट ननके 15 नंबर। कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी एका चान नू बीड़रा। 1998, 1986, 1989 और 1987। चले, कंफ्यूजन नीम बेगर गे मंदर है मला, उतारा तो नीम एरदन निम्है मानिम बरी, सही बरी, लेकिन कंफ्यूजन नीम बेगर गे मंदर, लेकिन कोई बात मा, कंफ्यूजन मनर की फिर एक बार एरर की डाउट खतम नना लेवा आदिम दव मनी है मला। तो कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी एका चान नू बीड़रा संगी बगरो, कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी एका चान नू बीड़रा, तो 1989 ईस्वी चान नू बीड़रा है मला। ईद एकासे मानिम उतारा बरआ हेलरकी रई है मला, तो अन्नेम निमा गे जेका कंफ्यूजन मना हेलरकी रई, अबड़ा रोंद खमा अबड़ा ने एरा गे जान से भी बआ हेलरकदन है मला। चले, कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद नम्है 1989 ईस्वी चान नू बीड़रा है मला। तो इदिक मानिम उतारा नम्है 1989 ईस्वी चान मनो कालो। अन्नेम एरदत नाम 16 नंबर एरदत संगी बगरो, कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी, कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी, उराँव, आल, कत्था, तुड़कर, तुड़खर। कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी, उराँव, आल, कत्था, तुड़खर। इदी कमेंट ननके 16 नंबर गही, कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी, उराँव, आल, कत्था, तुड़खर। तो उराँव हूँ बरआ लगी, आल हूँ बरआ लगी, मनुष्य हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो मनुष्य नना हेलरकदर ठीक रई, पहें अक्कुन कम से कम अदिन एक्स्ट्रा मनुष्य हूँ नना और संगे संगे आल हूँ नना, तब आद और बढ़िया मनो। तो अन्नेम नीम इदिन कमेंट ननके और तेंगके चिके संगी बगरो, का तुड़कर मने एन्दरा मनी, तुड़कर मने एन्दरा मनी, तुड़कर मने एन्दरा मनी, इदिन और बुझवाना की कमेंट ननके। तुड़खर मने एन्दरा मनी, अदिन कमेंट ननके बुझवाना की चिहुट ननके। तुड़खर मने इदी ही माने एन्दरा मनी अदिन बुझवाना की चिहुट ननके। खटवा, एड़बुर, खटवा उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। तुड़खर की माने एन्दरा मनी अदिन कमेंट ननके। अंग्रेज बरआ हेलरकी रई और अंग्रेज हूँ बरआ हेलरकी रई। खटवा, नीकिम बल्ला भी एरा हेलरकदन। चले अच्छा नीम इदिन ननके तेंगके संगी बगरो, नम्है कुँड़ुख़ नू, नम्है कुँड़ुख़ रई खटवा जातियर तुड़खर मने। तो ई तुड़खर मने भी नम्है जैसे बआ ओंगदर की नीम बअदर, नीकिम बअदर, इड़बुर बअदर, ईद मतलब नम्है कुँड़ुख़ की दिम ओन्टा बिगड़रका बक बआ ओंगदत नाम तुड़खर, है मला? जैसे अक्कुन नाम एकासे बओत मला, का कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ एकासे बअनर। तो नम्है कुँड़ुख़र पहले ने तुड़खर रहचर, हाँ, एरा अक्कुन उराँव गही उल्टा बक तुड़खर बअनर, एन्ने भी उतारा बरआ हेलरकी रई। बिमला कुमारी दौ पुतबेरी अक्कुन नम्है आधा मेन्ता मुंजरा केरा, उसके बाद बरआ हेलरकनर। तो ईद नम्है कुँड़ुख़ गही दिम ओन्टा बक जैसे तुड़कर ते दिम कुँड़ुख़र गही हनी निर्माण मंजकी रई, एन्ने नाम बआ ओंगदत और एन्ने ईद बक हिके। और अन्नेम नाम अक्कुन कमेंट ननके संगी बगरो, अन्नेम कमेंट ननके तेंगके का खलबर मने एन्दरा मनी, खलबर बक मने एन्दरा मनी संगी बगरो, अदिन भी कमेंट ननके तेंगना गही चूट ननके। तो खलबर बक मने एन्दरा मनी, अदिन हूँ बुझवाना गही चूट ननके। इबड़ा बक्कन हुरमिन कम से कम बुझना गही चाड़ रई संगी बगरो, नहीं तो एन्ने अगर खलबर अगर सिल बरचा होले इदिक पैत नखाम मा अख़ोर, ई बक गही माने नखाम मल अख़ोर, होले आम लोर है, मतलब मल बुझरआ ओंगोर। तो खलबर मने एन्दरा मनी, खलबरर मने एन्दरा मनी, अदिन बुझवाना गही चूट ननके। खलबरर मने एन्दरा मनी कली। चले, अंजू रीना मिंज दिक्कु। हाँ, खलबर और दिक्कु नाम ओन्टम बआ ओंगदत। मला दिक्कु तनी दूसरा मनर कनर। चले, खलबर मने एन्दरा मने कली, खलबर मने कली चोरर, चोर गुट्ठी, ओटोंगर गुट्ठी नाम बआ ओंगदत है मला। अबड़ारिन खलबर बअनर। चले, अक्के दव, जमुर बुझरअर करदर। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, अन्नेम नाम एरदत। अब नम्है मेन्ता रई इसन 17 नंबर संगी बगरो, 17 नंबर नम्है मेन्ता रई, कुँड़ुख़ एका जैतर गही अयंग कत्था तली। कुँड़ुख़ एका जैतर गही अयंग कत्था तली। मुंडर गही, संतालिर गही, उराँवर गही, खड़ियर गही। कुँड़ुख़ एका जातियर गही अयंग कत्था तली। प्रदीप उराँव बअर कादस कि कुँड़ुख़ गही एन्देर माने मा, खलबरर मने चोर या चोरनी। तो चोरवर बआ ओंगदर नाम। कुँड़ुख़र गही। तो कुँड़ुख़ एका जैतर गही अयंग कत्था तली, तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, उराँवर गही, है मला नेखे तली, तो उराँवर गही, तो निम्है जमुर गही मानिम कत्था बरआ लगी, और इदिन जमुर गही अख़ना भी चाही रहचा, है मला। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 18 नंबर एरदत, 18 नंबर नाम एरदत, कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था तली। कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था तली। ऑप्शन रई ऑस्ट्रिक, द्रविड़, आर्य, ओल चिकी। तो कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था तली, ऑस्ट्रिक, द्रविड़, आर्य, ओल चिकी। शांति तिर्की गही 17 गही C बरआ लगी, जूली गही भी 17 गही C बरआ लगी एरा हेलरकदन एन। और सुषमा गही 18 गही B बरआ लगी द्रविड़। स्वांति गही भी द्रविड़ बरआ लगी। तो कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है संगी बगरो, कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था तली, तो इदी गही मनो कालो नम्है B, Dravid परिवार ता कत्था तली, है मला, एका भाखा परिवार ता कत्था तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो द्रविड़, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा, है मला। अन्नेम नाम गुचा एरदत संगी बगरो, नम्है 19 नंबर रई, 19 नंबर मेन्ता, प्रदीप उराँव मानिम उतारा बरआ लगी 19 नंबर, संताली एका भाखा परिवार नू बरई संगी बगरो, संताली रई आद एका भाखा परिवार नू बरई, आर्य, द्रविड़, संताली, ऑस्ट्रिक। 19 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके, संताली एका भाखा परिवार नू बरई, आर्य, द्रविड़, संताली, ऑस्ट्रिक। सुषमा गही ऑस्ट्रिक बरआ हेलरकी रई 19 गही, और अंजू रीना गही भी ऑस्ट्रिक बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। तो संताली एका भाखा परिवार नू बरई, जैसे एकासे का नम्है कुँड़ुख़ एका भाखा परिवार नू बरई, तो द्रविड़ नू बरई। अन्नेम नाम बआ ओंगदत कि संताली एका भाखा परिवार नू बरई, तो इदी गही मानिम उतारा कालो ऑस्ट्रिक, है मला, पंछी बआ लगी प्रोटो ऑस्ट्रिक। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो D मनो कालो संगी बगरो ऑस्ट्रिक नू। तो एकासे का नीम एक बार ईरका रअदर होते, है मला, अक्कुन रिवीजन निम्है मंजा केरा तो मुरुख दव मंजा केरा, नी तो अक्कुन नेकिम भी एकासे लगबो चोर कि संताली एका भाखा परिवार नू बरई, तो संताली नू लगबआ, नी 3 नू लगबो चोर और टेंशन खतम। लेकिन अन्ने कत्था मल्ला, संताली एका भाखा परिवार नू बरई, तो ऑस्ट्रिक भाखा परिवार नू बरई, है मला। अन्नेम नाम एरदत संगी बगरो मून मेन्ता और इन्ना ता लास्ट गो मेन्ता मन्ने वाला रई, इयर की निम्है ओन्दा दव मनी से। अन्नेम नाम एरदत संगी बगरो 20 नंबर नम्है मेन्ता रई, नागपुरी एका भाखा परिवार नू बरई। हाँ, प्रदीप उराँवस बअदस, शरत चंद्र राय जे नम्है रअदस आस दो भाग नू इदिन खट्टका रअदस, है मला। चले, 20 नंबर नाम उतारा नना, नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली, यारी ऑस्ट्रिक, द्रविड़, आर्य, नागपुरी। नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली, ऑस्ट्रिक, द्रविड़, आर्य, नागपुरी। 20 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट नना। नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली, ऑस्ट्रिक, द्रविड़, आर्य, नागपुरी। तो ढेर बग्गे निम्है संगी बगर की बरआ हेलरकी रई C। तो नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली, तो इदिक मानिम उतारा नम्है C दिम मनो कालो संगी बगरो, एका भाखा परिवार ता कत्था तली, तो आर्य ता, आर्य गर की, है मला, आर्य नू। अन्नेम नाम एरोत 21 नंबर एरोत नाम, 21 नंबर, खड़िया एका भाखा परिवार ता कत्था तली। खड़िया एका भाखा परिवार ता कत्था तली। ऑप्शन रई आर्य, द्रविड़, संताली, ऑस्ट्रिक। तब एकदा मनो कालो 21 नंबर उतारा कमेंट ननके, खड़िया एका भाखा परिवार ता कत्था तली। ऑप्शन रई आर्य, द्रविड़, संताली, ऑस्ट्रिक। तो खड़िया एका भाखा परिवार ता कत्था तली, तो इदिक निम्है उतारा बरआ लगी जमुर गे एरा हेलरकदन एन ऑस्ट्रिक, जे कि मानिम उतारा रई, है मला। इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो, ऑस्ट्रिक मनो कालो, जे कि निम्है जमुर संगी बगर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरोत संगी बगरो नम्है 22 नंबर मेन्ता रई, 22 नंबर, 22 नंबर मेन्ता रई, खोरठा एका भाखा परिवार नू बरई। खोरठा एका भाखा परिवार नू बरई। ऑस्ट्रिक, आर्य, नागपुरी, खोरठा। 22 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। 21 गही D मानिम मनो कालो। 22 गही कमेंट ननके संगी बगरो, खोरठा एका भाखा परिवार नू बरई। ऑस्ट्रिक, आर्य, नागपुरी, खोरठा। अंजुरीना 22 गही आर्य बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। और कमेंट ननके संगी बगरो। फंची गही भी आर्य बरआ लगी, प्रदीपस गही A बरआ लगी, चंदा एक्का आर्य, सुषमा आर्य और लिटिल आयुष भी आर्य। मानिम तो खोरठा एका भाखा परिवार नू बरई, तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, आर्य भाखा परिवार नू बरई, है मला। एका भाखा परिवार नू बरई, तो आर्य भाखा परिवार नू बरई। अन्नेम नाम एरोत संगी बगरो, इसन नम्है 22 नंबर मेन्ता रई, 22 नंबर नम्है मेन्ता रई, 22 नंबर, झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टका रई। झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टका रई। 23 नंबर, ऑप्शन तो मल्ला संगी बगरो, नीम तंगआ तुरु उतारा चिआ, झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टका रई। यानी टूड़ना बचना मनी अक्कुन संगी बगरो, एन्ने हूँ बआ ओंगदर नीम। 23 गही दिवाकर मिंज मुन्द बआ हेलरकदस। मुन्द हूँ बरआ लगी, दो हूँ बरआ लगी, नौ हूँ बरआ लगी, एरका। नीम बढ़िया से काले बा टूड़ना बचना। झारखंड राजी नू, झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टका रई। टूड़ना बचना एवंदा मना हेलरकी संगी बगरो। तो मुन्द खंधा नू एकदा एकदा कमेंट नना के। मुन्द खंधा नू खट्टका रई एन्दरा एन्दरा। की द्रविड़, आर्य, ऑस्ट्रिक। तो मुन्द खंधा नू खट्टका रई, है मला, तीन भाग नू खट्टका रई, द्रविड़, आर्य, ऑस्ट्रिक। इदिगे मानिम उतारा मनो कालो। और एवंदा भाखा नू टूड़ना बचना मनी काली, तो नौ भाखा नू, नौ भाखा नू। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, 24 नंबर एरदत, हो भाखा एका भाखा परिवार नू बरई। हो भाखा एका भाखा परिवार नू बरई। आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, तोलोंग। 24 नंबर रई, हो भाखा एका भाखा परिवार नू बरई। आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, तोलोंग। भाखा। हो भाखा एका भाखा परिवार नू बरई। भाखा मने भाषा दिम मना हेरकी रई। ऑप्शन रई आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, तोलोंग। तो 24 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो। एका ये बरई, C इदी ही मानिम उतारा मनो कालो, ऑस्ट्रिक नू बरई, है मला, C मानिम उतारा मनो कालो, ऑस्ट्रिक नू बरई। अन्नेम नाम एरदत संगी बगरो गुचा, मुन्द एरदत, 25 नंबर एरदत नाम, 25 नंबर, पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई। पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई। आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, कुड़माली। पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई। ऑप्शन रई आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, कुड़माली। पंच परगनिया इदिन तनी सुना मेद्दो नू उइके लेवके संगी बगरो, है मला। पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई, ईद मेन्ता मेना सकी नम्है। पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई, तो 25 नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो एरा हेलरकदन ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरआ लगी, तो 25 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, आर्य नू बरई, है मला, एका ये बरई, तो आर्य नू बरई। आर्य नू। अन्नेम 26 नंबर एरदत नाम, 26 नंबर, उराँव संस्कृति पुथी नेखय टूड़का पुथी तली। उराँव संस्कृति पुथी रई, आद नेखय टूड़का पुथी तली। 26 नंबर गही उतारा ननके मिखाइल, दौले कुजूर, बसंती कुजूर, फ्रांसिस्का कुजूर। 26 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ना। 26 गही A बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो उराँव संस्कृति पुथी नेखय टूड़का पुथी तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, मिखाइल, है मला, मिखाइल तिग्गा। ई साहेबस गही टूड़का तली। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो। अन्नेम नाम एरदत, 27 नंबर एरदत संगी बगरो, 27 नंबर एरदत नाम, 27 नंबर। उराँव संस्कृति पुथी एका चान नू बीड़रा। उराँव संस्कृति पुथी रई, आद एका ईस्वी चान नू बीड़रा। 1903, 1992, 1900 ईस्वी और 1993। 27 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके, उराँव संस्कृति पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, 1903, 1992, 1900 ईस्वी और 1993। तो 27 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके, D बरआ लगी एरा हेलरकदन एन। मिखाइल, हाँ, मानिम उतारा संदीप उराँवस गही मिखाइल बरआ लगी। उराँव संस्कृति पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, ऑप्शन रई 1903, 1992, 1900 और 1993। तो इदी गही मानिम उतारा दिवाकर उराँवस गही भी मानिम उतारा बरआ लगी। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो D, 1993 ईस्वी चान नू, है मला। एका ईस्वी चान नू, तो 1993 ईस्वी चान नू बीड़रा। जेके ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरचा। अन्नेम एरदत नाम संगी बगरो गुचा, सिंदरी एन्देर पुथी तली, सिंदरी एन्देर पुथी तली। ऑप्शन रई खीरी, लीला, डंडी, उपन्यास। सिंदरी एन्देर पुथी तली। ऑप्शन रई नम्है खीरी, लीला, अंजुरीना मिंज, मानिम उतारा बरआ लगी। सिंदरी एन्देर पुथी तली, खीरी, लीला, डंडी, उपन्यास। बिमला कुमारी गही ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ लगी और नंबर चिआ की उतारा ननके है मला। होले एंगा गे अख़ना नू दव मनी का एकदा नंबर गही उतारा बरआ हेलरकी रई। तनी सुना देर दिम सही, पहें नीम नंबर चिआ की उतारा ननके होले एंगा गे मानिम उतारा अख़ना नू दव मनी। जैसे कि 28 गही नना हेलरकदस, पहें 28 गही D नना हेलरकदस। तो मानिम उतारा मंजा केरा है मला, वो 28 गही D। तो सिंदरी एन्देर पुथी तली संगी बगरो, तो उपन्यास एन्देर पुथी तली, तो उपन्यास पुथी तली संगी बगरो। ई उपन्यास पुथी सिंदरी रई, जे एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, अदिन कमेंट ननके तेंगा चा, सिंदरी एका ईस्वी चान नू बीड़रा। एका ईस्वी चान नू बीड़रा अदिन कमेंट ननके तेंगके। सिंदरी पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो ईद बीड़रा संगी बगरो नम्है जूली कुमारी ही मानिम उतारा बरआ लगी। 1995 ईस्वी चान नू, है मला, एका ईस्वी चान नू, तो 1995 ईस्वी चान नू। गुचा मानिम उतारा बरचा। अब नम्है लास्ट लास्ट इसन मेन्ता रई संगी बगरो 29 और 30, खाली एंड़ गोटंग मेन्ता रई नम्है। सिंदरी पुथी नेखय टूड़का तली, इदिन कमेंट नू तेंगा। सिंदरी पुथी नेखय टूड़का तली, ऑप्शन रई डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर कर्मा उराँव, डॉक्टर नारायण भगत और डॉक्टर नारायण उराँव। इसन भी नम्है डॉक्टर नारायण भगत और डॉक्टर नारायण उराँव बरआ लगी। चले कमेंट ननके तेंगके, प्रदीप उराँवस गही डॉक्टर नारायण भगत बरआ लगी। सुषमा कुमारी 1995 बअर की रई मानिम और सुषमा टोप्पो भी डॉक्टर नारायण भगत, नारायण भगत बरआ लगी, C बरआ लगी, एरा हेलरकदन जमुर गही। तो जे नम्है सिंदरी पुथी नेखय टूड़का तली संगी बगरो, तो डॉक्टर नारायण भगतस गही टूड़का तली है मला। नेखय टूड़का तली, तो ई तली संगी बगरो डॉक्टर नारायण भगतस गही टूड़का तली। अन्नेम नम्है इन्ना ता लास्ट मेन्ता रई संगी बगरो, इन्ना ता लास्ट मेन्ता रई का सिंदरी पुथी एका ईस्वी चान नू चिपरा, सिंदरी पुथी एका ईस्वी चान नू चिपरा, तो निमन तिंका रहचकन संगी बगरो, इदिन गे एन्ने का एक बार मा कै बार तिंकन चिकन एन अक्कुन जता नू, इद एका ईस्वी चान नू चिपरा, तो 1995 ईस्वी चान नू चिपरा, जे कि नाम जमुर अख़दत बढ़िया से, है मला। सिंदरी पुथी ने टूड़चकी रई, तो डॉक्टर नारायण भगतस, एन्देर पुथी हिकी, तो उपन्यास, एका ईस्वी चान नू चिपरा, बीड़रा, तो ईद 1995 ईस्वी चान नू। और इसन नम्है इन्ना ता 30 गो मेन्ता मुंजरी संगी बगरो, तो इसन एन एरा हेलरकदन नाम 30 से 35 झन रअदत एरा हेलरकदन, अइय्या नू ढेर बग्गे निम्है संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरचा, और नेखा नेखा दिम शायदे ओन्टा दू गो आलर गही रहचा, जे अदकी उतारा बरचा है मला। पहें ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा हने मुरुख दव लग्गिया। और निमन इदिन बओन का अगर पुथी निम्है गुसन रई होले मानिम अकय दव कत्था संगी बगरो, और पुथी मल्ला होले एन इया यूट्यूब नू ढेर बग्गे वीडियो अपलोड नंजका चिचका रअदन। अबड़ा वीडियो नीम अगर एरा और एरा बेड़ा मारत रई होले कम से कम मेना खाली कम से कम है मला, अन्नु भी ढेर बग्गे मेद्दो नू ओक्को कालो मेन्ता है मला। और नेकी पुना रअदर होले अबड़ा नम्है जे कुँड़ुख़ एजुकेशन टेलीग्राम ग्रुप चैनल रई, अइय्या मनके कालके अइय्या, और अस्ते कुना भी नेमा गे एन्दरा मेन्ता गुट्ठी मल समय नू बरओ होले अइय्या मेना सकदर कमेंट ननर की। और जम्मो ओंगोन एक बार लाइक नना चा नम्है क्लास। और नेका गे एन्दरा मेन्ता रई होले संगी बगरो मेना। और ठीक रई अन्ते होले नीम ख़ोख़ान भी कमेंट ननके, अदिन एन ख़ोख़ान भी रिप्लाई चिचोन, है मला, कमेंट नन्दर होले अदिन रिप्लाई चिदन दिम। दिवाकर उराँव धइन सर दव माख़ा बअर केदस जरिन। तो ठीक रई जमोरिन दव माख़ा संगी बगरो। फिर नाम नेला पुतबीरी एरोत है मला। दव माखा और ओन्द खेवा मा बअदन संगी बगरो, अक्कुन एन मुरुक बार बार बआ हेलरकदन, निम्है अक्कुन बिड़ना ख़ेद्दे चिल बरचकी रई, तो ख़ेद्दे चिल बरचकी रई, तो जामोर अक्कुन कम से कम 10-11 बजे तक बचा, कम से कम 11 बजे तक टूड़ा बचा, माखा खेवा और पैरी खेवा फिर 4 बजे चुआर की फिर टूड़ना बचना ओरे नना ची है मला। अक्कुन निमा गे 1.5-2 महीना नू जेतना जीव जान लगाना रई, 100% नू 100% इया ध्यान चिअना रई अक्कुन जामोर गे है मला। 100% नू 100%। अगर 5% भी लग्गा हेलरकी रई कि एन मोबाइल एरर की टाइम पास नना हेलरकदन, तो मोबाइल एरना बंद नना चिआ। एन्ने तो इन्नो अगर निमा गे अक्कुन टूड़ना बचना नू 100% चिअना रई। सर, उन्दुल हुरमी नाटक पुथी ता क्वेश्चन ओन्दरके। प्रदीप उराँव बआ हेलरकदस, सर, आपका क्लास बहुत अच्छा लगता है। धैन बअदन। तो एन्ने, तो संदीप उराँव बआ हेलरकदस कि टेलीग्राम नू PDF डला चिआ। नीम कुड़ही मना बेद्दर। PDF कमना रई होले इया मेरी नन्ना मनो, इदिन मनो, इकटी निमा गे टूड़ना मनो। सुषमा बआ हेलरकी कि मोबाइल नू क्लास नन्ना मनी तो मोबाइल तो धरआ गे लग्गो। तो कोई बात मा, जैसे कि एंगा कहने का मतलब रई एकासे का अगर कि मतलब मोबाइल नू मानक चल, जे बेकार चीज अगर एन्दरा मेरा हेलरकदर होले बआ हेलरकदर मल, जैसे यूज नन्दर होले कोई बात मल्ला, लेकिन अन्ने बअदन कि जैसे एन्दराम चीज नू भी अगर अक्कुन निमा गे 100% चिअदर अक्कुन एन टूड़ा बचा बआ हेलरकदन 1-1.5 महीना के जेड़ा रई अइय्यम मल्ला टूड़ोर बचोर। तो अइय्यम अगर नीम एन्दराम चीज नू एक्स्ट्रा चीज नू अगर निम्है 5% भी अगर अक्कुन बेड़ा काला हेलरकी रई मन्ना अदिन नलर की होले अदिन एकासे मैनेज नना के चूर नना। और अक्कुन कम से कम 11 बजवा चे बजते, 11 बजना जिसन, और उसके बाद पैरी खेवा फिर 4 बजे चुआ दे कि फिर बचना स्टार्ट नना चे अक्कुन। 1-1.5 महीना एकदम खूब बचा तो फिर एन्देर मला बिड़ना उरखी क्लियर मनी है मला। और कुँड़ुख़ नू नंबर ओन्दरना की मुरुक धरी सेब्बा कत्था रई, तो ई कुँड़ुख़न और बचार की मुरुक धरी और नीम सेब्बा नना ओंगदर। और ठीक अन्ती जामो संगी बगारिन दखा और नीम बआ हेलरकदर का लीला गही हुरमी एक बार ओन्दरके चिके मेन्ता, तो ठीक रई, एक बार लीला गही स्पेशल एन कमओन चिओन है मला, मेन्ता और ओन्दरओन चिओन। ठीक रई, जामो संगी बगारिन दव माखा और धैन बअदन। पंछी कुमारी बआ हेलरकी कि सर खंदरा हूँ तुक्की। तो जैसी बात रई, एन्दराम गही तो त्याग नना गे मला लग्गो। एन्दराम गही त्याग नना गेम लग्गो। खाली नीम खंदरा हूँ बेद्दोर और नौकरी हूँ बेद्दोर, तो फिर मल मला मनो। तो अक्कुन कम से कम जे 1-1.5 महीना, 2 महीना रई, अइय्या कम से कम खंदरना मोधरा कला। और एन्ने फिर ने जिम्मेदार आलर रअनर मला, अबड़र गे खंदरा बग्गे मल तुक्की। मतलब एन्दराम गही लगन रओ, मेहनत रओ, होले गा नींद एकत्र बोंकी रओ से ठिकाने मल्ला रई। दव माखा सुषमा टोप्पो, दव माखा लिटिल आयुष, दव माखा अमे अनामिका कुजूर, गुड नाइट जूली, दव माखा प्रदीप, दव माखा रेशमा, दव माखा सुषमा, बआ हेलरकी 2017 नू। हाँ, आ कत्था गा रई, कई लाख आलर रअनर। पंछी दव माखा। जमोरिन दव माखा, पहें नेका अक्कुन खंदरना 11 बजे तक होरमर गे जगना रई, है मला, और बचना रई। दव माखा बगरो, नी तो नम्है कत्था गे कौला हूँ मल मुंजरो, किरमे किरमे उल्ला उल्ला नाम कत्था नन्ते रओत। दव माखा जमोरिन।